निम्ह अध्यक्ष दथुइ ब्वलनाच्वंगु विवादया कारणं यानाः सत्तारूढ नेपाल कम्युनिस्ट पार्टी नेकपाया केन्द्रीय कमिटिया बैठक तकं प्रभावित जूगु दु। वंगु भदौ 26 गते क्वचाःगु स्थायी कमिटिया बैठक तत्कालया निंतिं पार्टीया अन्तर्विरोध ज्याया थ्व हे वइगु कार्तिक 15 व 16 गते केन्द्रीय कमिटिया बैठक सःतेगु निर्णय याःगु खः। तर निम्ह अध्यक्ष प्रधानमन्त्री केपी शर्मा ओली व मेम्ह अध्यक्ष पुष्पकमल दाहाल दथुइ तारन्तार जूगु सहलहखं छुं हे लिच्वः पिहां मवयेवं आः केन्द्रीय कमिटिया बैठक हे स्थगित यायेमाःगु अवस्थाय् ब्वलंगु खः। अध्यक्ष दाहाल व प्रम ओली दथुइ जूगु सहमति मेम्ह अध्यक्ष ओली कार्यान्वयन मयायेवं दाहालं प्रम ओली लिसें मेगु थप सहलह मयायेगु खँ थः सःतिपिं नेतापिन्त धायेगु याना हःगु धाःगु खः। निम्ह अध्यक्ष दथुइ ब्वलनाच्वंगु विवादया कारणं यानाः वइगु चैत 25 गते निसें 30 गते तक जुइ धाःगु राष्ट्रिय एकता महाधिवेशन नं प्रभावित जूवंगु दु। प्रम ओली व दाहालया दथुइ न्हिथं धयाथें सहलह जुयाच्वंगु खःसां नं प्रम ओली धायेवं छगू यायेगु छगू याना वःगुलिं दाहालं असन्तुष्टि प्वंका वयाच्वंगु खः। थ्व हे झ्वलय् ओली एकति कथं मन्त्रीमण्डल विस्तार यायेगु लिसें थीथी देय्‌या राजदूत नियुक्ति यायेवं दाहालं असन्तुष्टि प्वंकेगु जक मखुसे आः वयाः ओली लिसें संवाद तकं मयायेगु अडान कयाच्वंगु दु। थ्व हे झ्वलय् प्रम ओली दाहालयात हेकेगु निंतिं पुलांम्ह सभामुख सुभाष नेमाङ, 5 नम्बर प्रदेशया मुख्यमन्त्री शंकर पोखरेल व उपप्रधानमन्त्री ईश्वर पोखरेलयात छ्वःगु खःसा दाहालं प्रम ओली थः लिसें जूगु आपालं सहमति उल्लंघन याःगुलिं यानाः आः केन्द्रीय कमिटिया बैठक जक निर्णय यायेगु धकाः लिसः बियाहःगु खँ सीदुगु दु। नेपालय् कोभिड-19 कोरोना भाइरसया संक्रमितया ल्याः 1,68,235 थ्यंगु दु। स्वास्थ्य तथा जनसंख्या मन्त्रालयया कथं शुक्रबार 3517 म्हसिके संक्रमण पुष्टि जूगु खः। शुक्रबार थप जूपिं मध्ये 1888 म्ह कोरोना संक्रमित स्वनिगःया जक खः। येँ 1508, यलय् 249 व ख्वपय् 131 म्हसिके कोरोना संक्रमण खनेदुगु खः। वंगु 24 घण्टा दुने 14,989 म्हसिगु नमुना संकलन जूगु खः। अथें हे वंगु 24 घण्टा दुने 4096 म्ह लंकाः अस्पतालं छेँ वंसेंलि डिस्चार्ज जूपिनिगु ल्याः 1,28,958 थ्यंगु दु। नेपालय् 38,357 म्ह सक्रिय संक्रमित आइसोलेसनय् च्वनाच्वंगु दु। वंगु 24 घण्टा दुने 16 म्ह सिसेंलि कोरोना संक्रमणं सीपिनिगु ल्याः 920 थ्यंगु मन्त्रालयनं धाःगु दु। ड्युटी खटे जुयाच्वंम्ह ट्राफिक प्रहरीयात आर्थिक प्रलोभनय् लाकेत स्वःम्ह चालक व सहचालकयात प्रहरीं ज्वंगु दु। मोहनी नखःया इलय् सवारी नियम हाचां गायाः सवारी साधन चले याःपिन्त कारवाही यायेत स्वःगु व प्रहरीयात हे आर्थिक प्रलोभनय् लाकेत स्वःपिन्त प्रहरीं कारवाही याःगु खः। ट्राफिक प्रहरी महाशाखाया कथं 500 निसें 3000 तक दां बियाः प्रहरीयात प्रभावित यायेत स्वःपिं च्याम्ह चालक व सहचालकयात प्रहरीं कारवाही याःगु खः। महाशाखां ब्यूगु जानकारी कथं रामप्रसाद चौधरी, दीपक बहादुर कुमाल, अभिनन्दन काफ्ले, प्रेम बहादुर तामाङ, अभिक आचार्य, अबिन शाही व खड्ग बहादुर सुनवारयात कारवाही याःगु खः। उखें गुगुं कथंया नं प्रलोभनय् मलासें आर्थिक लाभ अस्वीकार यानाः प्रलोभनय् लाकेत स्वःपिन्त अःखतं कारवाहीया दायराय् हःगु धासें 73म्ह ट्राफिक प्रहरीयात पुरस्कृत नं यानागु महाशाखां न्ह्यथंगु दु। इन्द्रायणी परिवार क्लब किपूपाखें मोहनी स्वन्ति व न्हूदँया लसताय् भिन्तुना कालबिल व तुचा ज्याझ्वः याःगु दु। किपुली सामाजिक क्रियाकलाप सक्रिय क्लबं कोरोनाया महामारीयात ध्यानय् तयाः सामाजिक दूरी कायम यानाः उगु ज्याझ्वः याःगु खः। क्लबया नायः मिम कुमार महर्जनया सभापतित्वय् न्ह्याःगु ज्याझ्वलय् छ्याञ्जे राजकमल महर्जन सुनिलं लसकुस यानादीगु खः। किपू नगरपालिका वडा नम्बर 1 या वडा अध्यक्ष नापं किपू नगरपालिकाया फोहोर मैला व व्यवस्था विभागया प्रमुख हर्षमान महर्जन, वडा नम्बर 2 या वडा अध्यक्ष किपू नगरपालिका सम्पदा पर्यटन विभागया प्रमुख रमेशमान डंगोल, नेपाल कम्युनिस्ट पार्टीया केन्द्रीय दुजः सुरेन्द्र मानन्धर, नेपाली कांग्रेस किपू नगर समितिया सभापति कृष्णमान डंगोल लगायतं भिन्तुना न्वचुं बियादीगु खः। ज्याझ्वलय् किपूया कासा ख्यः लिसें सम्बन्धित नापं थीथी ख्यःया विशिष्ट व्यक्तित्वपिनिगु उपस्थिति दुगु खः। कोरोनाया कारणं लच्छि तक न्ह्याइगु चोभाःया मेला स्थगित। कोरोना भाइरसया संक्रमणया कारणं लच्छि तक न्ह्याइगु च्वभारया मेला थुगुसी मजुइगु जूगु दु। दँय्‌दसं कार्तिक पुन्हिनिसें च्वभारय् आनन्दादि लोकेश्वरया मेला न्ह्याइगु खःसा कन्हय् क्वय्‌नाया गनेद्यःया थासय् नं आपालं भक्तजनत थ्यनीगु खः। थुगुसी निगू हे थासय् नित्य पुजा बाहेक मेगु छुं नं पुजा मजुइगु धकाः किपू नगरपालिका वडा ल्याः 6 या अध्यक्ष न्हुच्छे बहादुर महर्जनं जानकारी बियादीगु दु। कार्तिक पुन्हु खुन्हुनिसें येँया स्वयम्भू व च्वभाद्यःया दर्शनया लागि सुथय् न्हापां वनेगु याः। यलया थीथी त्वाः हे मुनाः लच्छि तक कार्तिक सेवा वनेगु धकाः स्वयम्भू व च्वभाद्यःलय् दय्‌के वनेगु याः। च्वभाया आनन्दादि लोकेश्वरया दर्शन यायेबलय् दीर्घ ल्वय् नं लनीगु जनविश्वास दु। ख्वपय् कोरोना भाइरस संक्रमण व मृत्युदर न्हियान्हिथं अप्वयाच्वंगु दु। जिल्लाय् शुक्रबार सुथय् तक कोरोना भाइरस संक्रमितया ल्याः 5500 पूगु दु। जिल्ला स्वास्थ्य ज्याकू ख्वपया कथं जिल्लाय् 3175 मिजं व 2421 मिसा यानाः संक्रमितया ल्याः 5596 थ्यंगु दु। अथे हे ख्वप जिल्लाय् संक्रमणया कारणं सीपिनिगु ल्याः 69 थ्यंगु दु। बुधबाः व बिहिबाः जक ख्वपय् भाइरसया कारणं न्याम्ह सीगु दु। ख्वपय् कोरोना भाइरस संक्रमणया कारणं मृत्युदर समग्र नेपाःया सिबें दुगुणं अप्वः जूगु ज्याकू प्रमुख कृष्ण मिजारं धयादीगु दु। कोरोना संक्रमणं नेपाःया समग्र मृत्युदर 0.6 प्रतिशत दुगु अवस्थाय् ख्वपय् धाःसा बिहिबाः तक संक्रमणं सीपिनिगु दर 1.23 प्रतिशत जूगु वय्कःया धापू दु। अथे हे कोरोना भाइरस संक्रमित मुक्त दर धाःसा ख्वपय् 67.33 प्रतिशत दु। बिहिबाः तक 2081 मिजं व 1618 मिसा यानाः 3679 संक्रमित लाय्काः छेँय् वंगु ज्याकू प्रमुख मिजारं धयादिल। ख्वपय् 1047 मिजं व 781 मिसा यानाः 1828 सक्रिय संक्रमित दु। तोखाया 105 दँया ज्येष्ठ नागरिक देय् थकालि तुलसी नारायण श्रेष्ठयात तोखाय् हंगु दु। वडा ल्याः 2 निवासी देय् थकालि श्रेष्ठयात तोखा परम्परागत चाकु संरक्षण समाजया नायः कृष्ण बहादुर श्रेष्ठ मोहनीया भिन्तुना बिसें तोखाया चाकु नापं हनापौ देछाना हनादीगु खः। परम्परागत चाकु संरक्षण समाजं ऐतिहासिक सांस्कृतिक संरक्षित क्षेत्र तोखाया देय्‌या थकालि श्रेष्ठ तोखाया गौरव जुइगु ज्याय् थःगु फुक्क जीवन पानाः परम्परागत चाकु देय्‌या गांगामय् वनाः मियाः तोखाया चाकु विस्तार यायेगु ज्याय् समर्पित जूगु थासय् हंगु खः। देय् थकालि श्रेष्ठया संघर्षपूर्ण जीवनया बाखं तोखायात उद्यमशीलता विस्तार यायेगु ज्याय् इतिहास जुयाच्वनी धासें वय्कःयात हनागु खँ समाजया नायः कृष्णबहादुर श्रेष्ठं धयादिल। देय् थकालि तुलसी नारायण श्रेष्ठ सम्मान ज्याझ्वलय् समाजया न्वकू बुद्ध श्रेष्ठ, मुछायाञ्जे रामराज श्रेष्ठ, डाम्बरी सकली श्रेष्ठ, दुजःपिं बाबुराज डंगोल, न्हुच्छे नारायण श्रेष्ठ लगायतया ब्वति दुगु खः। धापासि छम्ह मनू स्यानातःगु अवस्थाय् लुत। येँया तोखा नगरपालिका लाःगु धापासि छम्ह मनू स्यानातःगु अवस्थाय् लूगु दु। तोखा नगरपालिका 5 धापासि च्वनीम्ह गोर्खाया 24 दँया आशिष मगर छुरा प्रहारं सीगु महानगरीय प्रहरी वृत्त महाराजगंजं धाःगु दु। छुरा प्रहार याःपिं मनूतय्गु मालेज्या जुयाच्वंगु प्रहरीं धाःगु दु। यल महानगरपालिका नगर प्रहरी आःमुमु लँय् च्वनाः नियमित ड्युटी याइगु जूगु दु। ट्राफिक प्रहरी लिसें जानाः सवारी व्यवस्थापन यायेगु, लँपु जःखःया सडकया अवस्थाया रेखदेख, फुटपाथ नियन्त्रण, पार्किङ व्यवस्थापन यायेगु कथं म्हिगःनिसें यलया खुगू मू दुवातय् नगर प्रहरी तैनाथ याःगु खः। यल महानगरपालिकाया मेयर चिरिबाबु महर्जनया योजना व निर्देशन कथं कुपन्डोल, हरिहर भवन, पुच्वः, जावलाख्यः, लगिंख्यः व मंगलबजारय् नियमित ड्युटी सुरु याःगु खँ नगर प्रहरी प्रमुख सीताराम हाच्छेतुं धयादीगु दु। वय्कःया कथं यल नगर प्रहरी सवारी व्यवस्थापन यायेगु जक मखुसें यल लँया जःखः फुटपाथ व्यापारीयात व्यापार याके मबीगु, होर्डिङ बोर्ड तय्के मबीगु, सडक म्हुइके मबीगु ज्या नगर प्रहरीं याइ। वय्कःया कथं यल महानगरपालिकां सडकय् दय्कूगु साइकल लेनयात प्रभावकारी दय्केत व लाथेपाथे जुयाच्वंगु पार्किङया निगरानी व नियन्त्रण यायेत नं आः नगर प्रहरीं हे ज्या याइ। टर्की 7 म्याग्निच्युडया शक्तिशाली भुखाय् ब्वल। टर्की 7 म्याग्निच्युडया शक्तिशाली भुखाय् ब्वःगु दु। अमेरिकी भूगर्भ सर्वेक्षणया कथं शुक्रबार टर्कीया पश्चिमी क्षेत्रय् 7 म्याग्निच्युडया भुखाय् ब्वःगु खः। भुखाय्‌चं छुं छुं भौतिक क्षति याःसां नं मानवीय क्षति बारे यकिन मजूनिगु सञ्चार माध्यमतय्सं धाःगु दु। ग्रीस लिसें स्वाःगु टर्कीया सीमा क्षेत्रयात केन्द्र बिन्दु दय्काः भुखाय् ब्वःगु खःसा ग्रीस नियोन शहरय् क्षति जूगु खः। टर्कीया सरकारी विभागं धाःसा 6.6 म्याग्निच्युडया भुखाय् ब्वःगु धकाः धाःगु खः। नेपाल भाषा समाचारया बुखँ थौंयात थन हे क्वचाःगु दु। थौंयागु छिगु दिं भिं जुइमा। आःयात बाय् सुभाय्, जय मां भाय्।